কাকি মাছা হাসাই তা কিবা কাকি কোটলা কোটলা হাসাইবা মেত মেত মোটা মোটা মাছা ঠুকুয়ারে বাজরিবা বাকনে ডোয়া মান নিয়া আওতা ডোয়া মান নিয়া আওতা হ্যাঁ কাহ নিয়া আওতা মোটা মোটা মাছা আউনে বাজরিতে বাকনে বাকনে নি ডোয়া মান নিয়া আওতা ডোয়া মান নিয়া আওতা আয়া বাবা আলা কি আলা কি লাগে মেত উ কাটকা মোটো হইলো রাখ খপড়ু হইয়ো আই বাবা আরে চিনকি যাই দাঁতি রইউ রা দাঁতি রইউ অত্র মোটু মাছ আউলু নে ভুচু কুদিন দাঁত রইউ রা ডোয়া আমা দেখো কুদিন দাঁত রইউ বাবাতে চার পাঁচ কিলো মোটু মাছ আউলু রা বাবাতে এরে চিনকি যাই কে দাঁত রইউ ডোয়া আমা দেখো কুদিন দাঁত রইউ এমে ফেরছি রইন ওই মাঠে রে ওই মোটু মাছ আউনু জুই রা তে বাবাতে আরে ইয়ার তাই ইয়ার মম্মি কাকি যারা যারা খসকরিন ধরতি তো বা খসকরিন ধরতি কি অত্র মোটু মাছ যাবার দেনি বাতে তো দিবাতে চার পাঁচ কিলান মোটলু মাছ হতো জোয়ার মাথা ডোয়া আম দেখি কুদার দিলি হে কে এক ধরতলি তো জোয়ার মাথা অত্র মোটু মাছ মার মার ডোয়া আম আউ তুতে তারতে মিতে জানে নি যে জোয়ার মাথা বাবা তে কাই বাত তুবি কাকি জিঙ্গলি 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 পো জোয়ার মাতা ইউ পানি বাবু বি কাহানি বন্ধ হইতো জোয়ার মাতা দহ পনেরো দিন হয়ে গিয়া গান্ড কাম পড়নে বাজরি জোয়ার মাতা কুপা কুপা চুপনে দে কিনি দে হে কমাই কমাই তে মান্ডি মান্ডি আউ গিয়ে বাকিনে খোড়ো বি গান্ডি কাম সে কাই করনো কেহে কেহে কুপা দেব না কেহে দাঁড়িয়ে লাগাড়ি নে দাঁড়ন জোয়ার মাথা একটাওতে বন্ধ হয়ে যা বাবজি পাঁচ সৌদি রুকাই যাতে বারুক কমাই ওতেন বন জাহেরা বাকুন তুবি নি নি মান তু গাঠি নি রইও একটাও ঠাকু বড় যারা দুই চার দি বাবা তে হাসি জোয়ার মাথা ইউ পানি বাবু বি কাহা গান্ডওয়াই গইও কাহা গান্ডওয়াই গইও বন্ধুন নি হইতো খুদরা খুদরা হন্দারে বি খুদরা হান্তা বি খুদরা পাছা কুকুড়া ওয়াহরে বি খুদরা জোয়ার মাথা খুদরা পর খুদরা নুকাবে খুদরা পর খুদরা নুকাবে জোয়ার রা আখা আখা কৌলা বি ফুড় দে দিও নে জাহানি দেখে চাহানি পানি সরক তোল ঘর মাবে একটাও নিতে গাই দুই চার দিহি আম্ব থম যাইনি উবরাই যাইনি ওয়া লর রয়ে খেত মাবি কাম করাওলে নে আম্ব দোয়া পানি বি ছিড়কি দেই গে কমাইমা বাখন কা কা মার বাহ রুকাই তুননি নে বন্ডই যা হাওয়া কাকি বন্ডই যা হে থুলাক দিহে মা বন্ডই যা হে পানি জাদা নি পড়ে এমি কাই হিচনে মা উসেইও ওতে নি পড়ে বাকনে বাকনে আস্তে মেহে তুমরে ঘর রুকলে দি পানি বাবু বি জোয়ারা আমরে ঘর তে জানে নি দেতু জোয়ারা মার নানু বি মেহে হুতু হে কাং গই মম্মি কাং গই করেন জোয়ারা কাই হন্ধারে নাউলি তে তারম বঠিনতে পানি পড়ে কে হে এক্সাম করি মিতে ঘাবরাই গই ইয়া বড় বঠিন ও বনতে ওই যাহে বাকনে বাকনে তো হবিতে চাহ বনাও দম ওয়ালা ডি কইতে তুমি কাই নি ও কাকি নি পিতি কই দে দি এনে পলি রাবড়ি রান্দ্রিয়া চুড়ি যা খাইলে কাটিন কইতে তিবি নি খাতি কাহানি খাতি তে হন্দারে নামি বঠরিতে খাইলে নে ওতেন ভুখ লাগরি হেতে খাইলে তে কাহা কাহা লাজবাইতলা তে যাউতে চুড়ই লোক এতি কাটিং খাইলে উনে নেতে নি খাতা হইতি চাহ বনাও লেবু যাবু আমরে বাটু বি এক দুই কপ নুকাও দেজু বনাও দেজুনে যাউতে আপনক ঘর সমজো লাডি আপনক ঘর সেইও যাও যাও বনাউলে উনি তে কাই কাটিং খাইলে উ রাবড়ি নিখাতা ডাইলা নিখাতা ঘর যাইন খা হই আমি হেমি হিচড়ে করে আমা আমা টিপকা টিপকা তাবে হিট যা হেমি হিট যা হে বাবা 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 চালু রা চালু মাছা মানে গাডিকা মাছা মনে বাজরিয়া চালু রা চালু আপনা আপনা গাঁও মাইলানে মানে চুঙ্গড়ি কে ফয়া মাইলানে জমর কে মাইলানে রাউতে মাইলানে গাডিকা মাছা মানে বাজরিয়া রা লে চালু চালু মাছা মানে চালু আখা আখা মানে গাডিকা মাছা মানে বাজরিয়া আই বাবা লে চালু চালু মাছা মানে চালু ও কাকি তুমি চাল কারা কা মারছুরা কা কালে খুদরে মাছা মারতলা রা আ কালে খুদরে আপনে খুদরে আপনে খুদরে রা ও হো বাবা আপনে খুদরে রা হাত গায়ে খুদরে রা দেখ দেখ ই কতরি মোটি মাছি মারি লাউরি ইমি ই দেখ নেড়ি পৌড়ি দেখ দেখ কতরি মোটি গাড়িকা মাছা মনে বাজরে লে চালু চালু ডোমাই লি লেতা বাবা আই লে চালু চালু কাকি চাল চাল তু পপিয়া কাকা কই দেনে এনে রোড কে হবি লিলে গাড়িকা মাছা মনে বাজরে বা চালু চালু জিউকলা মাছা ধরেন দি কুয়া মা ছুড় দে চালু তুমতে চালু
जुआर माता जुआर माता यू तो गांठ का मोटू मासू देखा यार जुआर माता चार पांच किला तो है इन मासन आई बाबा चार पांच किला मोटू भी मासू जुआर माता ओतरा मोटा चोड़ गुला रा आई बाबा यू तो गांठ का मोटू मासू देखा है कह धोलू रा बेटा ए बाबा हाथ करिन धोल ले दलू रा हाथ करिन धोल ले दलू है गांठ का मासा मोने बाज रिया है ले चालू चालू जा छक्का जाता रा जिउतला मासा धोरे लाहु ने कुआ मा छुड़ देहु ले सारा सारा जाता ओ तंग गांठ का खाऊ ना पावणा बुलावी भी खाऊ चला चला बाबा ते इत गांडी का मोटी मासी बाबा ते कह कोरिन धोलुरा ओथरा मोटा मासा छोड़ गेला करा आपण हग्या रे खुदरे बाबा ते काय काय देखिन छोड्या हेरा काय देखिन छोड्या है ओथरा मोटा मासा आपण खुदरे आय बाबा जाणू पडे ते तारे जाणू पडे मासा मनने चाल लाडी चाल मासा मनने जाता ते तार रोइंदे काम हम काय भी नी करता असते आपू हो मासा मनने जाता चला चला हो हो काकी चल चल आवनी ते मी काय नी आव ले चालू चालू जाता ते तार मासा मनने आपण हग्या रे खुदरे ओ हो आई बाबा काकी चालू चालू माथा मानने चालू आ चालू चालू ओतन जुड़े नीवा ले चालू चालू आखा चालू माथा मानने हो हो चालू चालू आखा चालू आखा धर ले वो डोवायो ने मुड़ियो ने मच्छर धानी ने छाड़ी ने ओ बाबा आखो ले ली वो गांडी का मासा मारू चालू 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 छटका चालू नीते माछा आखा उतरी जाए तो तार अपना हाथ में काई भी नहीं लागे ले चालू चालू छटका चालू दौड़ीन चालू दौड़ीन खाने हो काकी हो तू ते आखेट आप दे जी गांडी का मासा मार दी हां हंती हंती तक मार दी दी बुडले तक मार दी गांडी का मोरे है तो होते हो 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 पिंकिया मित गांडी का मारी हो आखला आखला मारा रिश्तेदार वावा नु खावड़ाओ दी मासा आस्ते पापा पापा आवे किरा आवे की मासा हां मोटला आवे की आईतला आवेरा ओ पापा पापा मम्मी आवता किनीवा काईते काईते वाट देखाडुवा बाजरिया बाखने डोवाया मान नहीं आता वा डोवाया मान नहीं आता है कहाँ नहीं आता वा मुटला मुटला मासा उन्हें बज रहे थे बाखने बाखने नहीं डोवाया मान नहीं आता रा डोवाया मान नहीं आता आया बाबा अलग ये लगे बैठे ओह गांड का मुटु लूरा आप खपड़ो वो आया बाबा ओ तारी चिंकी जाए जाती रोयू रा जाती रोयू ओ त्रु मोटू मासा उलू ने भूसु कुदिन जात रोयू रा डोया मा दुखु कुदिन जात रोयू बाबा ते चार पांच किलान मोटू मासा उलू रा बाबा ते एरी चिंकी जाए कह जात रोयू डोया मा दुखु कुदिन जात रोयू एवे फिर से रन ओवी मारने दे ओवी मोटू त मासा उलू जोए रा ते बाबा ते अरे यार का यार मम्मी काकी जरा जरा हस्क्रीन धरती तो वा हस्क्रीन धरती की ओत्रु मोटू मासो जावार देनी बात तू भी बात चार पांच किलान मोटलू मासो तो वा जुआर माता डोयम दखी कुदर देली है के एक धरती तो वा जुआर माता ओत्रु मोटू मासो मार मार डोयम आउ तू ते तरते मीते जाने नी देत जुआर माता बाबा ते काय बात तू भी काकी एरिया हिंदू क्रीन में चार पांच किलान मोटलू मास वावी थी काई जावड़ाओ देनी डोवा यम दखी कुदार देनी काई को काई देखते लिते काई करते लिते ताहन बारो हाथ करन डोवा या धरते लुल्ला लुल्ला ते हाथे धर रही थी अब वाटरी धरते हैं काई तेन ओत्रो मोटो मासो जावार देनी जिनकी जाए डुकरी में हाथ करन धर जीते मी ओ डुकरा काई करो एमे जाती रही थी काई काई कर लो मकाई तिना काई अन पानी मा दौड़ती जाए ना झेप झेपिन धर लो मकाई जाती रही थी काई करो ओ भी आओ लगे ठाकुरई हे गणचू तू मारते तू मारिन देखाड़ते ता डोया माते आता नी मासा ने मेहजुल ने बाजरी तू भी मारते हेमे हेमे हस्क्रीन दर्जी वारो हस्क्रीन आबा वातड़ धरतवा डोया भी लुल्ला हाते कहा राख रही थी लिते वातड़ धर औरा ठाकुरई तू ता डोया धर ए जात रहे एको हाते कहा धरत लुते ता डोया धर
टुकरान मिने रिमिन माछो माछो दो एम दको कूद गयो करे काय ओडु जुलतुलो खुद होते मरता नी हेरे हेरे डोया माते आवता नी ने मेह जुलने बाद रे आए आईडी आईडी लाधा दावतली की नी थे ओकल होई की नी थे मेह जुलने बाद रे मार पता मार डोया मा मोटलु मासा लागे हे ते तरते मी धरली ने घरुत जात्रे जुवार माता आवी लागे हे ते तरते मी ते घरुत जात्रे काय काय मोटला मासा मरता की नी मरता जे झिल्ला भी नी आवता मरता होई ते मारो इते पोपिया ओलाडी नीते घर जाबो रोइंदेबू पोरा पानी मामा भिगो नी मरता होई ती मासा जात्रयु खेरा नी मरता होई ती जात्रयु बेटा घर जाबो हो हो बाबा मोरने बादरिया मोटला मासा छोड़ या अपने खुदरे मोटला मासा पांच पांच किलो से ता मोर है आगा आगा है एकताव लागे है ए है हो ते तार मारू मारू बेटा पोपिया मारू ए डुपिया तो भी मोरे कि नी मरता ओहो मोरने बादरिया पोली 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 मार डुकरीन डोवाया माते पांच किलान मासो आउलु से तू बाकुन उछुई गईलू पाई और तेवीन डोवाया हम देखू उछुई गईलू मोटला मासा चोड़िया ते अपने खुद रे मोटला मासा चोड़िया रा तू भी लियाओ डोवाया लियाओ आई नहीं मिनी मार तू बोला पुरिया ने लाडी ने मारने ते बाजरी अंते मासा मोर जाए ते तार खाई ली नी नी मोरे ते तार खाई खातलो होते मारने ते बाजरी ने पुरिया